संगवारी हो, बोर ह चलत त कम सुनात होही, काबर कि हमन ह खेत आए हन प्लाट घूमे ला, त घाम म चिकचिकावत संगवारी हो, एही ह। अउ ए दे मस्त हमर धान ह मस्त दिखत, काबर अम्मा मन मस्त नींदे हवय, तेकर सेता पूरा देखाहूँ संगवारी हो, ब्लॉग म बने रहिहू। वहाँ उती ओती और बहुत अकन हे ना गा। हाँ, ए दे नहावत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज मनात हन संगवारी हमन पितर के, हमर बबा मन ला आज हमन ह खेदा बेदा करबो। तो देख सकत हो, ये सामने वाला ये ह दरवाजा के संगवारी हो। तो ये चुकंदर ह बिकट रोवत हवे, का पता समझ में नहीं आवत हे। ते फुलेश्वरी ह पूरा एकदम पीसे के चालू कर रहे संगवारी हो। तो आज तुमन ला आज ये स्पेशल रेसिपी देखाही, आलू गुंडा कैसे बनत तेला देखो संगवारी हो। ये ह अउ दाल ला बिकट अकन फिलो हे, कैसे बिकट अकन फिलो हे दाल ला भी संगवारी हो। ए ह बना डरे हवे आलू गुंडा बर अपन हे मन ला, वो दे चावल भी फिलो डरे हवे चीला रोटी बर। अब ये दे एला बना हे, अतके चकन ला बना हे, आलू गुंडा बना हे ऐसे कहिके। त देखथन एकदम संगवारी हो, अलालिन ह पिसबे नहीं करे, त बहुत टाइम हो गए, फटाफट पिसती त मैं खाते हूँ, कहा था बरा तेल ला। त संगवारी हो, हमर यहाँ आज सबसे पहली बार या पुराना बार जैसे भी कहा लेट होवत हे, काबर के त ए महारानी ह बिकट टाइम म नहा के आइस हे, तेकर नाम से कुछ नहीं बने संगवारी हो हमर घर अभी। त मैं देखात हूँ अभी का का तैयारी चलत तेन ल। त अभी तो बस ये संगवारी हो बड़ा हे बन के तैयार होत हे अभी जस्ट, अब बजने वाला है, 10 बजने वाला है संगवारी हो। तो बस ये दे डले हवय। ते तुमन अतका टाइम से कैसे बनात हव, अभी तक बने नहीं है गूंगी? त मोर अगोरा म का हे भाई? आलू गुंडा मैं जानव नहीं, रेसिपी देख के बना ले यूट्यूब म। त संगवारी हो, माता राम पूरा एकदम मतलब खाए नहीं है, पिए नहीं है, तइसे टाइप के हे। बिचारी ल बहुत भूख लगत हे, त पूछथन एला कैसे लगत, तेला कैसे लगत हे? तो तैं बिस्कुट उस्कुट खा सकत हस अभी। नौत खा के दिया जला के। अच्छा, त संगवारी उपास रखे हे बबा उबा मन ल बिदा दे बर। तो मैं देखा चुकंदर बिचारी मस्त सो गे हवय, तेन ल ए दे नया कपड़ा पहिनाए हे एला। त जल्दी बनाना होता है वो, कते टाइम में बनात संगवारी हो? त नया साड़ी पहिने वाला बताबे नहीं करत हे। कैसे? ए, चल जल्दी फोटो खिंचाबो। हैं? बास मत कर। का मत करा? बास। काबर? संगवारी हो, यह अभी तुरंत बनात हवय। आज हमन समोखन करत हन, त तेकर नाम से बात। जल्दी जल्दी बेलो भाई, तुमन किसे आज का पूड़ी रोटी बनात हच? हैं? त अतेक बड़े बड़े मत बनाना वो। तेल बस खर्चा करे के पड़थे एक नंबर के। हैं? संगवारी हो, देखत हच एला, बड़े बड़े एकदम पूड़ी ल बनावत हे। अउ हमर मास्टर शेफ आए हवय सीधा दूसर गांव ला। कौन गांव के ते का? बगुड़वा ला संगवारी हो हा। कैसे? हैं? एकर पूर्वज बगुड़वा में रहिस हमर। तै जा, तै जा, जो देख का का बन के देखा, चुकंदर भी जाग गे संगवारी हो, देखत हव। बेटी पूरा नींद में है अभी भी। ए ह, अउ सेम सेम इमन साड़ी पहिने ए ह, अउ सेम कलर ए ह, चुकंदर बर। का रहन दे, जल्दी जा, जल्दी बना, जल्दी हम जल्दी जिमाबो। फेंकाही? त संगवारी हो, एहा फेंका इसे कहाथे। त चलो चलथन, देखथन का का बना हे तेल ला। त संगवारी हो, मैं देखात हव तुमन ला। ए दे अम्मा ह भजिया ला फेंका कहाथे, तेल ला फिर से बनावत हे भजिया। अउ पापा ह ये दे, कइसने, कइसने पूरा बन गे, ए दे। चटक गे, दे, दे, गोलिया गिस हे। मैं ह का बनाए हव? आलू गुंडा। ये अउ देख, चीला, देख हमर अउ सोहारी। बड़ा, ए दे। अउ सोहारी। अपना बात। त संगवारी हो, सब कुछ बन के तैयार हो गए। त तुमन का का बनाए हो, तेला कमेंट करके जरूर से बताहा। हमर घर त इतने बनिस हे, बेटी अभी उठिस हवय, सब ला बना डरेन त ना चिकू, जैसे हम कुछ बेले उले लगतिस मोर बेटी ह। अगर कहूँ आलू गुंडा नहीं मिठाही ना, त तैं सोच लेबे कत्ता कन गारी खाबे तेन ला। कैसे? खा के देखा, खा के देखा। यम्मी, जबरदस्त। ऐसे मैं कहतो, लेकिन अच्छा नहीं लगत मोला, तेकर नाम से नहीं कहा। देखा, अच्छा लगेगा। नाम से कैसे? तो बस दू ठा बस चीला गा। बस दू ठा बस चीला गुरत संगवारी हो। अउ देख सकत हे पूरा एकदम तबीयत खराब हो गे, तइसे हो गे इहू ला। अब माता राम तो बेचारी कब के कहत मैं खाहूँ, खाहूँ कहिके, लेकिन भात दाल चावल नहीं बने अभी तक। हैं? कैसे? अब ये गरीबिन बेचारी ल देखत हे, एकर गोड़ ल छुअत हे, जल्दी कुछ खवा दे अम्मा, ऐसे कहिके। हैं? कुछ दू शब्द? कुछ नहीं। ओ, भगवान कर गे होगा, वो गारी देवत का वाला। का कहत हस बेटी वाला? हैं? चिल्ला चिल्ला के? माता राम ह तोर खाए पिए नहीं देत होला? हैं? ये तोर माता राम है ना? तो संगवारी हो, देखात हंव, अम्मा ह जेवावत हे दे, तो एला कहत हंव, तहूँ जेवा देबो, अइसे कहिके, त ए ह, एला जेवा के कोई मतलब नहीं है। अब भूख में मरत हे बिचारी गरीबिन। कैसे? भात खा दे, हैं? जा न तहूँ जेवावो फटाफट वो, का देखत हस ए जगह? ए, नाटक मत करे कर कहत हे। मुड़ ला कोन ढाकी? तो संगवारी हो, बिचारी ह पितर ले बिदा देवत हन संगवारी हो, आज हमर यहाँ समोखन मानत हन त ए ह जेवावत हे। हैं? तभे कहेंव बे पुराना साड़ी अच्छा रहिथे, नया साड़ी मत पहिने कर। नया साड़ी कार पहिने त आज तैं ह। त ए ह नया साड़ी पहिने तेकर नाम से आय संगवारी हो। ओ। ले फटाफट, मजाक नहीं, पूरा जीव बचा देबे संगवारी हो। ये खावत फटाफट देखत हवे, ये दे चुकंदर के साथ में ह। ले जान चा पंखा चालू करना फटाक से, वो जाना, प्लीज, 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 जा, जा, जल्दी जा। अबे, जल्दी चालू। संगवारी हो, मैं आ गे हंव घूमे बर ताला, तो अपन ये जगह ल तो जानते हो, क्योंकि ये ह जगह हरे जो सांस्कृतिक कार्यक्रम होथे संगवारी हो, तेन जगह हरे। तो अभी देखत हो तुमन पूरा खाली लगत हे, अउ नदी ह बढ़े हवय, नदी ह एकदम ओवरब्रिज वाला कहानी चलत हे, अभी देख सकत हे तुमन ह पूरा ये दे, ये जगह ला। अब कुछ पार्टी उर्टी भी चलत हे बगल में भी, देख सकत संगवारी हो। त मैं इसने खास एक झन दोस्त बोलिस, तेकर नाम से घूमे बर आ गे हंव ताला। तो चलो तुमन ला देखात हंव ताला ह कइसना दिखथे तेन ला। तो ताला ह संगवारी हो, देखत हो तुमन ह कइसना दिखथे तेन ला मैं देखात हंव ताला ह। तो संगवारी हो, देख सकत हो तुमन ह, ए ह ताला के मेन मंदिर हे, जहाँ शादी होथे। अब एक छोटे से भी ये जगह, छोटे से वो मंदिर हवय, तेला भी देखात हंव तुमन ला। तो ए हरे एंट्री गेट, जेला जो भी ताला आए होही, तेन संगवारी मन ह जानत होही कि एंट्री गेट ए हरे। अब ए हरे कौन सा मंदिर ए, पता नहीं मोला, लेकिन चलो तुमन ला देखा देथंव मैं ह, क्योंकि बहुत दिन के बाद मैं खुद आए हंव ताला। मोर गांव से लगभग इहाँ ज़्यादा दूर नहीं है संगवारी हो। तो स्वामी पूर्णानंद बाबा जी ए संगवारी हो, देख सकत हो तुमन ह एला। संगवारी हो, ए हरे जिहाँ शादी बर ब्याह होथे, तेन वाला मंदिर ए हरे, जो मेन मंदिर कहे जाथे तेन ह। तो पुजारी भी यहाँ मौजूद हवय। तो देख सकत हो तुमन ह सब चीज ला। तो मैं देखात हंव जो प्राचीन मंदिर हे, तेला मैं देखात हंव तुमन ला कि ए हरे संगवारी हो प्राचीन मंदिर, जेला बहुत साल पुराना मंदिर हे, पता नहीं कौन सा ईस्वी के, तेला तो मैं जानबे नहीं करंव, लेकिन आप मन ह कमेंट करहा त जरूर मैं गूगल करके तुमन ला बता सकत हंव। तो हमन ला, तुमन ला एक विचित्र अच्छा मोर दोस्त हे, जेकर से तुमन ला मिलाना चाहत हंव मैं ह, जो यहाँ के स्पेशल फॉरेस्ट विभाग के अधिकारी हो ह। तो देखा संगवारी हो, अभी तक ओकर चेहरा में स्माइल आ गे हे। देखा तो दूसरा भी बैठे हे जगह में, ए दे, इमन ह ताला ला, गाँव ला देखथे संगवारी हो, पूरा मंदिर मन ला ए दे। तो बाद में तुमन ला दो वाला मंदिर ला देखाहूँ, लेकिन अभी थोड़ा दोस्त करा मिल लेथंव। तो संगवारी हो, तुमन ला मैं सबसे प्रसिद्ध मंदिर ला देखात हंव, जे ह ताला के बहुत पुराना मंदिर हे संगवारी हो, जे ह बहुत कई ईस्वी से पहली ये ह जमीन से निकले हवय, तेला बहुत झन मन जानत होही। देख सकत हो तुमन ह रुद्र ए, दूध, दही, चावल, पानी अंदर ना डालें कहत हे, निर्देश रखे संगवारी हो, ए दे हे। अब ये देख सकत हो कौन सा ये सेटअप में रखे गए हे भगवान ला तेन ला। तो चलो संगवारी हो, देखात हंव मैं तुमन ला कतेक झन दर्शक आए हवय तेन ला। संगवारी हो, हमन घूमे बर आए हन, ए दे ला लाए हंव मैं ह अपन खेत म, त देखत हो एला, बातचीत करत करत आवत हे अभी तक। प्लाट म घुमाए बर लाए संगवारी हो एला, अब काम करवाहां आज एला, नींदही हे सीधा। देखा, बहुत दिन के बाद आए त नींदही हे। संगवारी हो, मैं फुलेश्वरी लाए हंव घुमाए बर, खेत खार ला देखे बर। संगवारी हो, घुमाए लाए हंव, ऐसे कहिके। काम नहीं करवाते एला, देखत संगवारी हो, खुद मैं बांधा किस्ता बांध ले, ऐसे कहत हंव। बहुत दिन के बाद आए हवय घूमे ले खेत खार। तो घूमे बर आए हे त ये भाजी ला खाहां, ऐसे कहत हवय। ये दे, हे वाला भाजी का किथे कर, हे भाजी किथे ला, करमता भाजी ले। हाँ, चल चल जल्दी चल बे। लइका ह जाग गिस होही, जबरन छोड़ के आए हवच। त जबरन ए जग टाइम पास करत हे। चलो, चलो, कहत संगवारी हो, जबरन बिना मतलब के आए हवय यहाँ। मैं नहा ला त।